नमस्ते दुकानदार वाले भैया। नमस्ते, नमस्ते भाई, आप मन ला का सामान लेना हे? सामान नहीं लेन, बनिहार के जरूरत हे करके आप मन पंपलेट में छापे रहे हो ना, ओखरे माध्यम से हमन काम के तलाश में आए हन। नहीं रे? अच्छा, काम के तलाश में आए हो? मिल जी काम बिल्कुल। के आदमी हो तुम? हमन तो एदे तीन झन हन। ले, तुम्हार काम पक्का हे, आज से लगहा कि कल से लगहा? कैसे राकेश, आज से काम में लग जाथन, कल ला कोन देखे, है ना? हव, अभी काम में लग जाथन, शाम के एडवांस ले लेबो। ले ठीक हे, मैं गाड़ी लगात हूँ, सरिया लोड करना हे। अरे अलगावा ना रे, अउ तुमन दूनों झन ओती हो, एक झन बीच में आवा ना। चल चल चल, जल्दी चल। अलगावा ना रे, जोर लगा के हईसा। बे, मैं ऊपर में चघत हूँ। अरे दादा रे! दादा, मुंडी फूट के, मार कसम। बाप रे! मुंडी फूट के सारा। ये दादा। अरे, अरे, अरे। तुमन जतना के काम में नहीं आवत, ततना के मोर नुकसान हे, दुकान ला बंद करवा दहा का? अबे, मोर मुंडी फूट के, डॉक्टर घर लेगा ना बे, जल्दी बे। धर, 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 धर।